नेत्रो प्रक्षाल्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविन्दाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्रीकृष्ण परब्रह्मणे नमो नमः। उत्तिष्ठन्तो भूतपिशाचाः एते भूमिपालकाः एतेषां विरोधेन ब्रह्म कर्म समारभेत। प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दः प्राणायामे वियोगः। ओम भूः ओम भुवः ओम स्वाहा ओम महः ओम जडः ओम तपः ओम सत्यम् ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भोज्यो धीरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुवरो। वन का 10 ग्लास रख ताकि 10 ग्लास रख के शुभे शोभने मुहूर्ते अद्य ब्रह्मणाद्यपराट्ये श्री श्वेतवरागे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरो दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य वायुप्रदेशे कृष्णा गोदावर्योर्मध्यप्रदेशे समस्तदेवता हरिहर गोब्राह्मण गुरुचरण सन्निधौ अस्मिन् वर्तमान व्यावहारिक चान्द्रमानेन प्रभाते संवत्सराणां मध्ये स्वस्ति श्री क्रोधी नाम संवत्सरे शिशिर ऋतौ उत्तरायणे माघमासे शुक्लपक्षे दशम्यां शुभपुण्यतिथौ शुभवासरुक्तायां शुभनक्षत्र शुभयोग शुभकर्ण एवं न विशेषण विशिष्टाया शुभतिथौ यजमानस्य गोत्रोद्भवस्य नामधेयस्य भूनीला समेत श्री रंगनाथ स्वामी कल्याण महोत्सव कन्यादान महोत्सव अहम वयं करिष्यामहे। ఏవైనా కోరికలుంటే మనసులో స్మరించుకొని ఆ దేవుడికి చెప్పుకోండి. అత సంకల్ప సిద్ధిరస్తు తదాస్తు. कलशे गंध पुष्पाक्षतेरभ्यश्च ओम कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रस्समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणाः स्मृताः कुक्षोदसागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धराः ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदोऽख्यतर्वणः अङ्गैश्च सहिताः सर्वे कलशाम्बु समाश्रिताः आयान्तु देव पूजार्थं सर्वदुर्दक्षे कारकाः। ओम आकलशे शुधावति पवित्रे परिशुच्यते उत्थैर्यज्ञेषु वर्धते गंगे च यमुने कृष्णे गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेर्यो जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। कावेरी तुङ्गभद्रा च कृष्णवेण्या च गौतमी भागीरथी विख्याता पञ्चगङ्गा प्रकीर्तिता। कलशोदकेन पूजा द्रव्याणि सम्प्रोक्ष्य देवं सम्प्रोक्ष्य आत्मानं च सम्प्रोक्ष्य अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां विस्मरेत् पुण्डरीकाक्षं सभाख्याभ्यन्तरशुचिः पुण्डरीकाक्ष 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 पुनातु सर्वं शुचिः। आदो निर्विघ्नेन परिसमाप्त्यर्थं श्रीमन्महागणाधिपति स्मरण पूर्वक पूजां च करिष्ये। ओम आतुन इन्द्रक्षुमन्तं चित्रं ग्रामं संगृहाय महाहस्ते दक्षिणेन विद्माहित्वा आतुविकोर्मिन् तुविदेदं तुविमघं तुविमात्रमोभिः। ओम श्रीमन्महागणाधिपति देवताभ्यो नमो नमः स्मरण पूर्वक पूजनं च करिष्ये। तदनन्तरं श्री भूनीला समेत श्री रंगनाथ स्वामी महोत्सव कल्याण महोत्सव संदर्भेन श्री भूनीला समेत श्री रंगनाथ स्वामी ध्यानं करिष्ये। श्री रंगनाथ स्वामी ध्यानम्। ओम शांताकारं भुजगशयनं विश्वनाथं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ओम श्री भूनीला समेत श्री रंगनाथ स्वामी देवताभ्यो नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि नवरत्नखचित सिंहासनार्थे अक्षताञ्जलिं समर्पयामि। सिंहासनानि नमस्कारः। पादयोः पाद्यं पाद्यं समर्पयामि हस्तेषु अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखे शुद्धाचमनीयं समर्पयामि उपचारिक स्नानम् आभोहिष्ठामयो भुवस्थान ऊर्जे ददातनः महेरणाय चक्षसे यो वश्वदमोरसस्तस्य वाजयते हनः उषधीरिव मातरः तस्मा अरङ्गमा
तदनन्तरं वस्त्रं पूयमानः श्रीलीला समेत श्रीरंगनाथ स्वामी देवताभ्यो नमः वस्त्रं समर्पयामि तदनन्तरं रंगनाथ स्वामी यज्ञोपवीतधारणं आकाशतत्त्वात्मिकाय पुष्पं परिकल्पयामि ब्रह्मतत्त्वात्मिकाय पुष्पं परिकल्पयामि हरिद्रिकाचूर्णं परिकल्पयामि धूपं परिकल्पयामि दूर से दूर वदूर वदंतो रतयो आत्मान दूर वदंतो इदं परमपवित्रं प्रजापतेर्यस्सादं पुरस्तात् आयुष्यमग्रं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः ओम श्री स्वामिने नमः रंगनाथ स्वामिने नमो नमः यज्ञोपवीतधारण मुहूर्तस्य मुहूर्तोऽस्तु यज्ञोपवीतधारणं समर्पयामि तदनन्तरं श्रीगन्धं गन्धद्वारान्दुरादर्शां नित्यपुष्टाङ्गरीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियम् ओम श्री रंगनाथ स्वामिने नमः श्रीगन्धं धारयामि गन्धस्योपरि अलङ्करणार्थे कुङ्कुमलेपनां समर्पयामि अलङ्करणार्थे आभरणार्थे अक्षताञ्जलिं समर्पयामि पुष्पमालां समर्पयामि अथ पुष्पैः पूजयामि ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीरंगशायने नमः ओम श्रीकांताय नमः ओम श्रीप्रदाय नमः ओम श्रीधवत्सलाय नमः ओम अनंताय नमः ओम माधवाय नमः ओम जेत्रे नमः ओम जगन्नाथाय नमः ओम जगद्गुरवे नमः ओम सुरवर्याय नमः ओम सुराराध्याय नमः ओम सुरारुजाय नमः ओम प्रभवे नमः ओम हरये नमः ओम हतारये नमः ओम विश्वेश्वराय नमः ओम शाश्वताय नमः ओम शंभवे नमः ओम अव्ययाय नमः ओम भक्तिरब्जनाय नमः ओम वाग्मिने नमः ओम वीराय नमः ओम भास्कराय नमः ओम शास्त्रतत्त्वज्ञाय नमः ओम दैत्यशास्त्रे नमः ओम नरेश्वराय नमः ओम नारायणाय नमः ओम नरहराय नमः ओम नीरजाक्षाय नमः ओम नरप्रियाय नमः ओम ब्रह्मण्ये नमः ओम ब्रह्मकृते नमो नमः ओम भोगशालिन्ये नमः ओम भट्टानाद्ये नमः ओम अमुक्तमाल्यद्ये नमः ओम बालाय नमः ओम रंगनाथप्रियाय नमः ओम पराय नमः ओम विश्वाम्बराय नमः ओम कलालापाय नमः ओम यतिराज सहोदर्ये नमः ओम सुभगाय नमः ओम सुलभसुदाय नमः ओम सुलक्षणाय नमः ओम लक्ष्मीप्रियसख्ये नमः ओम श्यामाय नमः ओम रम्याय नमः ओम धनुराय नमः ओम आकाराय नमः ओम मोक्षप्रदायिन्ये नमः ओम ब्रह्माण्ये नमः ओम लोकजनन्ये नमः ओम मंगलगौरीदेव्ये नमो नमः भूदेव्ये नमो नमः ओम प्रकृत्यै नमः ओम विकृत्यै नमः ओम विद्यायै नमः ओम सर्वभूतहितप्रदायै नमः ओम श्रद्धायै नमः ओम विभूत्यै नमः ओम सुरभ्यै नमः ओम परमात्मिकायै नमः ओम वाच्यै नमः ओम पद्मलयायै नमः ओम पद्मायै नमः ओम शुचये नमः ओम स्वाहायै नमः ओम स्वदायै नमः ओम नीलपताकाय नमः ओम नित्यपुष्टाय नमः ओम विभावर्ये नमः ओम आदित्ये नमः ओम दित्ये नमः ओम दीप्ताय नमः ओम वसुदाय नमः ओम वसुधारिणे नमः ओम कमलाय नमः ओम कांताय नमः ओम श्री भूदेव्ये नमो नमः नानाविधा परिमलवत्त पुष्पाक्षतांजलिं समर्पयामि नमस्करोमि भूनीला समेत श्री रंगनाथ स्वामिने नमः तथोपम भूमि मामा इंटिకి పోదాం కదా భూమి మామ ఇంటికి ओम वनस्पति भवेदित्य नारागंधे सुतैतः आग्रे यत्र देवानां धूपो यमनिष्ठा दुर्विदो भगवन्त देवतयो अस्मान् दुर्विदो वयं भूतावः ओम ए बेटा पाखान जागा करे दुडले श्री भूनीला समेत श्री रंगनाथ स्वामी नमः धूपमाग्रापयामि साक्षात् प्रत्यक्ष दीपं संदर्शयामि
धूपदीपांध्रमुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि अथ नैवेद्यं पल्ली चेटवी ఒక వెనకలు ఉన్నాయి కదా నయ్యరా దానిమకాయ నీ పక్కన అలానే పెట్టేయండి ఇక యాపిల్ పూల కింద ఓం శ్రీ భూనీలాసమేత శ్రీరంగనాథ స్వామి నమః నైవేద్యం భూర్భువస్వః తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవతేతి యోన ప్రచోదయాత్ सत्यंद्रतेन प्रसिंचाव्यमृतमसमृतमस्तनमसि ओम प्राणाय स्वापानाय स्वाहा व्यानाय स्वाउदानाय स्वसमानाय स्वपरब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये पाणिं समर्पयामि हस्तो प्रक्षालयामि पादो प्रक्षालयामि उत्तराभिधानमसि ओम श्री भूनिलासमेत श्री रंगनाथ स्वामिने नमः नानाविधफल नैवेद्यं निवेदयामि अथ ताम्बूलं ओम पूगीफलसकर्पूरे नागवल्लीधरयुक्तं मुक्ताचूर्णसमायुक्तं ताम्बूलं प्रदक्षिणां भूनिलासमेत श्री रंगनाथ स्वामिने नमः ताम्बूलान्ते अक्षताञ्जलिं समर्पयामि ओम हिरण्यपात्रं मदो पूर्णं ददाते पदव्योसानेते एकदा ब्रह्मणो भारते एकदेशजमाना इष्टेजो ददाते साम्राज्यं भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेश्वरं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयम् ओम भूनीलासमेत श्री रंगनाथ स्वामी नमः आनन्दकर्पूरमं दिव्यनीराजनं समर्पयामि अनन्तरमुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि जय भक्तसुर गोविंदा गोविंदा जय बोलो रंगनाथ स्वामी भगवान की जय ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् आकाशात् प्रतिदिनं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशवं प्रतिगच्छति ईश्वरी प्रतिगच्छति परमेश्वरी प्रतिगच्छति भूनिलासमेत श्री रंगनाथ स्वामी नमः वेदोक्तं स्वर्णदिगं पुष्पाञ्जलिं समर्पयामि अथ कंकणधारण देवताभ्यो नमः रक्षाबंधन देवताभ्यो नमः रक्षाबंधन पंचोपचार पूजै संपूज्य लं पृथिवी तत्त्वात्मकाये गंधं परिकल्पयामि हम आकाश तत्त्वात्मकाये पुष्पं परिकल्पयामि हम वंशि तत्त्वात्मकाये कुंकुमं परिकल्पयामि हरिद्रिका चूर्णं परिकल्पयामि धूपं परिकल्पयामि ओम वनस्पतिर्भवे दिव्ये नानागन्धे सुगन्धः अग्रे सर्वदेवानां धूपोऽयं दक्षिणां रक्षाबन्धन देवताभ्यो नमः धूपमाग्रापयामि साक्षात् प्रत्यक्षदीपं सन्दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि नैवेद्यम् रक्षाबंधन देवताभ्यो नमः सर्वसत्त्वात्मिकायै भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवतेति यो न प्रचोदयात् ऋतन्त्वात्तेन प्रसिञ्चाव्यं तमस्तमृतोपत्तरमसि ओम प्राणाय स्वापानाय स्वाव्यानाय स्वाउदानाय स्वसमानाय स्वपरब्रह्मणे स्वाहा रक्षाबन्धन देवताभ्यो नमः नैवेद्यं निवेदयामि तं सर्वतत्त्वात्मने सर्वोपचारार्थे अक्षताञ्जलिं समर्पयामि दिखारे तो नहीं वो जना फिर का ओड़े जोगन बस पूजा की जो आओ जो बिया दारन तो दौड़ दे बाय हिटिंग का हिटिंग गाते यज्ञपदये दैवे स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानसेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं षण्णो अस्तुद्विपदे षञ्चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ सहस्रशीर्षादीपं विश्वाक्ष
विश्वं विश्वसम्भुवं विश्वं नारायणं देवमक्षरं परमं पदं विश्वं परमान् नित्यं विश्वं नारायणं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायण परो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायण परब्रह्म नारायणः परः यच्च सर्वं दृश्यते श्रूयते विव अन्तर्बहिश्च तत्सर्वं ज्वालामालाकुलं भाति विश्वस्यायतनं महत् सन्ततगुं शिलाभिस्तुलं भत्यामोजसन्निधं तस्यान्ते चिरगुं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं तस्य मध्ये महानग्निर्विश्वाक्षरविश्वदोमुखः सोग्रबुद्धिवदन्तश्चन्नाहारमदरक्कैः हिर्यगोर्ध्वमदश्याय रश्मयस्तस्यन्तः ॐ तस्य मध्ये वन्निशिता ॐ अथानन्तवीर्यस्य श्रीमदादिनारायणस्य अचिन्त्याशक्त्या भ्रियमाणस्य महाजलौकमध्ये परिभ्रममाणानामनेककोटिब्रह्माण्डानामेकतमे व्यक्ताव्यक्तमहदाङ्कार पृथिव्यापस्तेजो वायुराकाश आद्यावरणेरावृतेऽस्मिन् महति ब्रह्माण्डखण्डयोर्मध्ये आधारशक्ति श्रीपूर्ववराहान्ताद्यष्टदिग्गजो परिप्रतिष्ठितस्य अतल वितल सुतल रसातल महातल पातालादि सप्तपातालस्योपरितले भूर्लोकलक्षयोजनविसृता भुवर्लोकचतुर्लक्षयोजनविसृता सुवर्लोककोटियोजनविसृता महर्लोककोटिद्वयोजनविसृता जनलोककोटियोजनविसृता तपलोकशतकोटियोजनविसृतस्य सत्यलोकाष्टोत्तरचत्वारिंशत्कोटियोजनविसृतस्य ऊर्ध्वसप्तकस्यातो भागे महानारायणफलिराजस्य जयस्य सहस्रमणा परिमण्डलमण्डिते ऐरावतपुण्डरीकवामनकुमुदाञ्जन पुष्पवन्तसार्वभौम सुप्रतीकाख्याष्टदिग्दण्डशुण्डादण्डोत्तम विदे अमरावत्याशोकवती भोगवती रयोवती गान्धर्ववती काशी काञ्चिकावत्यलकावत्यादिशो नाम पुण्यपुरी विराजिते इन्द्राग्नियमनिर्वृतिवरुणवायुव्य कुबेर ईशान्याद्यष्टदिक्पालकपालिते भरद्रव सोमाज्ञाप प्रभञ्जन प्रत्यूष प्रभासाख्याष्टपशु विराजिते हरत्रम्बकरुद्रं मृडाव्यादि पराज्यकपाल रेवता शम्भुकपर्दी वृषाकपि बहुरूपाख्येकाग्रद्रे संशोभिते व्योस्तधरणोपेन्द्र सवित्रदात्रो पृष्ठुं सुमालिनी मित्रबाणो खगभूषणश्चेद द्वादशादित्य प्रकाशिते यमयमासन प्राणायाम प्रत्याहारण ध्यान धारण समाधिष्ठांग योग निरते वशिष्ठ वालिल्य विश्वामित्र दक्ष गात्यायन कौंडिन्य गौतमांगीरसा पाराशर व्यास वाल्मीकि शुक शर्मकादि भारद्वाज सनक सनंदन सनत कुमार सनत सुजात नारदादि मुख्य मुनि विपवित्रते लोकालोकाचले नवलहिते मलेन्द्र मलय सख्या शक्तिमदृक्ष विंध्य पारियात्र सप्तकुलाचल संकलिते मतंग हिरण्य शृंग बाल्यावत्किष्किंद ऋष्यमूकादि पंचमहानगा समधिष्ठिते वलयाकरुण वलेक्षणा अंगभंग कलिंग कांभोज काश्मीर कामरूप समवीर सौराष्ट्र महाराष्ट्र मगध मालव नेपाल केरल चोल पांचाल गौरला मलय मालालः सिंहल द्रविड़ द्राविड़ कर्नाटक लाट लाट पानाट बंगाल पौंड्र पुलिंगांध्र हून सेवन कुंकर टेंकर भोज कुरुगांधार विदेह विदर्भ बर्बर बाह्लीय केके कोसल कुंतल किरात शूरसेन मत्स्यमैंद सैंधव पाराशिक गूर्जरेवनाजल साल्वच्छेदि सिंधवत्याद्यनेक देशभाषा भूपाल विचित्रिते जम्बू प्रक्षशाल्मय कुशक्रौंच द्वादश लक्षाब्दे त्रेतायुगे चतुष्षष्टिसहस्रोत्तर अष्टालक्षाब्दे द्वापरेते द्वात्रिंशत्ते सहस्राब्दे चतुर्लक्षाब्दे कलियुगे वर्तमाने प्रथमपादे मत्स्ये कूर्मवाराः नारसिंह वामनावत्रि कल्की दशावतारेषु नवमो बौद्धावतारे युधिष्ठिर विक्रम शालिवाहन विजयाभिनंदन नागार्जुन कल्किशकानां मध्ये तृतीये शालिवाहन शके ब्रह्मे दैवे पितृसौर समाना चांद्रमाने चांद्रमाने परब्रह्म गोत्रोद्भवाय वैकुंठनाथशर्मणः पौत्राय वरजीवभव अंतर्यामि अरस्तवरसेय प्रवरान्विता परब्रह्म गोत्रोद्भवाय पुत्राय वरजीवभव अंतर्यामि अरावतश्च पंचाशेय प्रवरान्विता परब्रह्म गोत्रोद्भवाय श्री रंगनाथ शर्मणः वराय श्री घोरा प्रवरा चतुस्सागर पर्यन्तं गो ब्राह्मणेभ्यः शुभं भवतु चित्वा निर्विघ्नां न्याय सौभाग्य विश्वाम्बरी निराकर साकारा चित्परिक्राया प्रवरान्विता सौभाग्य गोत्रोद्भवस्य विश्वाम्बर शर्मणो नप्ते रत्नाकर शर्मणः पौत्रे क्षीरार्णव शर्मणः पुत्रे गोत्रोद्भवेन श्री श्री देवी नाम्नी
విష్ణుః ధాతా ధర్మే చ చెప్పండి ధర్మే చ అర్థే చ కామే చ త్వయే చ నాతి చరితవ్య వరాహ నాతి చరామి నాతి చరామి నాతి చరామి ఓం ఓం విష్ణుః కాళిందే కనకాంబుజక్కలశజక్కాశక్కుశక్కౌస్తుభః కోశక్కో కిలకూజితం కువలయం కౌమోదకీ కుంకుమం కౌమారీ కలహంసపూజితవర కైలాసనిషోద్భవ కేయూరం కమలాపతి కలశకుర్వాత్ సదా మంగళం ఓం సుముహూర్తే సావధాన సులగ్నే సావధాన శ్రీ లక్ష్మీనారాయణ ధ్యాన సావధాన ఓం గాంధీవం గరుడధ్వజో గణపతి గంగాధరో గౌతమో గౌరీశో గవయో గృహం గ్రహపతిర్గోవర్ధనో గోకులం గౌరీ శ్రీమయ గోపతిర్గ్రహపతి గోదావరి గోజరి గాంధారి గజగామిని గజరిపు కుర్వాత్ సదా మంగళం సుముహూర్తే సావధాన సులగ్నే సావధాన శ్రీ లక్ష్మీనారాయణ ధ్యాన సావధాన ఓం తదేవ లగ్నం సుదినం తదేవ తారాబలం చంద్రబలం తదేవ విద్యాబలం దైవబలం తదేవ లక్ష్మీపదేంద్రయుగం స్మరామి సర్వమంగళమాంగళ్యే శివే సర్వార్థసాధకే శరణ్యే త్ర్యంబకే గౌరీ నారాయణ నమోస్తుతే కుర్యాత్ సదా మంగళం సుముహూర్తే సావధాన సులగ్నే సావధాన శ్రీ లక్ష్మీనారాయణ ధ్యాన సావధాన ఓం సింధూరారుణ విగ్రహం త్రినయనాం మాణిక్యమౌలిస్ఫురదో తారానాయక శేఖరాస్మితముఖే మాపీన వక్షోరుహ పాణిభ్యామలిపూర్ణరత్నశశకం రక్తోత్పలం బిభ్రతి సౌమ్యాం రత్నగణస్థరక్తచరణా ధ్యాయేత్ పరామంబికాం సుముహూర్తే సావధాన సులగ్నే సావధాన శ్రీ లక్ష్మీనారాయణ ధ్యాన సావధాన అరుణాం కరుణాంతరంగిదాక్షేంద్రదభాష కుశపుష్పబాణ చాపాన్ అనిమాదిభిరావృతాం పయూకేరహమిత్యేవ విభావయే భవాని ధ్యాయేత్ పద్మాసనస్తాం వికసితవదా పద్మవక్త్రాయతాక్షి హేమాభాం పీతవస్త్రాం కరకలతల సద్దేవ పద్మాంబరాంగి సుముహూర్తే సావధాన సులగ్నే సావధాన శ్రీ లక్ష్మీనారాయణ ధ్యాన సావధాన అద ఝలకరా భిల్ల ముహూర్త సరే మీరు కూర్చోండి, ఇంకా పట్టుకున్న వాళ్ళు కాకుండా మిగతా కూర్చోండి. దేవో బృహస్పతిః ధ్రువంత ఇంద్రశ్చాగ్నిశ్చ రాష్ట్రం ధారయతాం ధ్రువం ఓం సుముహూర్తే సావధాన సులగ్నే సావధాన శ్రీ లక్ష్మీనారాయణ ధ్యాన సావధాన
बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयता ध्रुवम् सुमुहूर्ते सावधान सुरग्ने सावधान श्रीलक्ष्मीनारायण ध्यान सावधान अयं मुहूर्तस्य मुहूर्तोऽस्तु तत्सुमुहूर्तकाले सूर्यादीनां नवानां ग्रहाणाम् अत्यन्त आनुकूल्यता फलसिद्धिरस्तु तदास्तु अतः तदनन्तरं मधुपर्कः मधुपर्को मधुपर्को मधुपर्कः ॐ मधुवादारुताय ते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नस्तन्तोषधी मधुपर्को मधुपर्को मधुपर्कः तदनन्तरं वस्त्रं अभिवस्त्रास्मदनान्यर्षाविधेन सुदुगाः पूयमानः अभिचन्द्रावर्तवेनो हिरण्याभ्यश्वान् रतिनो देवसोमा ॐ श्री भूनीला समेत श्रीरङ्गनाथ स्वामी देवताभ्यो नमो नमः मधुपर्कानन्तरं वस्त्रं समर्पयामि सप्तास्यासन् परिधयः त्रिसप्त समिधकृताः देवाय जज्ञं तन्वानाः अबध्नं पुरुषं पशुं तयज्ञं बर्हिषि प्रोक्षन्ना पुरुषं जातमग्रतः माङ्गल्यधारण देवताभ्यो नमो नमः माङ्गल्यधारण देवता पंचोपचार पूजैः सम्पूज्य प्रथमतः किञ्चित् जलेन शुद्धीकरोति अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा स्मरेत् पुण्डरीकाक्षं सभाख्याभ्यन्तरस्थितिः पुण्डरीकाक्षः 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 पुरादो माङ्गल्यदेवताभ्यो नमो नमः शुद्धि समर्पयामि तदनन्तरं लं पृथिवी तत्त्वात्मिकाय गन्धं परिकल्पयामि हम आकाश तत्त्वात्मिकाय माङ्गल्यदेवताभ्यो नमः पुष्पं परिकल्पयामि हम वह्नि तत्त्वात्मिकाय कुङ्कुमं परिकल्पयामि रं वह्नि तत्त्वात्मिकाय कुङ्कुम हरिद्रिका चूर्णं परिकल्पयामि ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुः ओम प्रकृत्यै नमः ओम विकृत्यै नमः ओम विद्यायै नमः ओम सर्वभूतहितप्रदायै नमः ओम श्रद्धायै नमः ओम विभूत्यै नमः ओम सुरभ्यै नमः ओम परमात्मिकाय नमः ओम वाच्यै नमः पद्मदाय नमः पद्माय नमः सुजय नमः स्वाहाय नमः सुधाय नमः रम्याय नमः धन्याय नमः हिरण्मये नमः लक्ष्मी नमः नित्यपुष्टाय नमः विभावर्ये नमः आदित्याय नमः आदित्याय नमः दीप्ताय नमः वसुधाय नमः वसुधारण्ये नमः कमलाय नमः कान्ताय नमः क्षमाय नमः क्षीरवती संभवाय नमः माङ्गल्यधारण देवताभ्यो नमो नमः कुङ्कुम पूजां समर्पयामि तदनन्तरं धूपम् वनस्पत्युद्भवे दिव्ये स्थानागन्धे संयुतः आग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिष्ठितः माङ्गलधारणदेवताभ्यो नमः धूपमाग्रापयामि साक्षात् प्रत्यक्ष दीपं सन्दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्धात्मनेन समर्पयामि अथ नैवेद्यं गायत्र्या प्रोक्षा सत्यं तत्त्वेन परिचिन्त्यामि संतोपत्रमति एकात्मने नमः द्वितीयात्मने नमः तृतीयात्मने नमः चतुर्थात्मने नमः पंचमात्मने नमो नमः मध्ये मध्ये उदकवाणीं समर्पयामि हस्तोपादौ प्रक्षालयामि माङ्गल्यधारण देवताभ्यो नमो नमः नारिकेलकाण्डद्वयं नैवेद्यं समर्पयामि तदनन्तरं नीराजनम् ओम धन्यवाद सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायण नमोस्तुते कान्ताय कल्याणे धये निधयेतिनां श्रीनिवासाय मङ्गलम् माङ्गलगौरीदेव्यै नमः आनन्दकर्पूरं दिव्यनीराजं समर्पयामि अनन्तरं मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि जय भक्त श्री गोविंदा जय
అందరూ కూడా చెప్పండి. శుభప్రదం శివభద్రం శివభద్రం కళ్యాణం మంగళప్రదం వంశవర్ధన కారవ్యే తంతు రూప శివాకృతః. ఓం శ్రీ భూనీల సమేత శ్రీ రంగనాథ స్వామి దేవతాభ్యో నమో నమః. ఓం మాంగళ్యం తంతునానేన లోకరక్షణ హేతునా కంఠే బధ్నామి శుభగే త్వం జీవ శరదాశతం. స్వామి ఓం అందరూ చెప్పండి. శారదే జగదంబా భవానీ శారదే అంబా భవానీ శారదే జగదంబా భవానీ శారదే అంబా భవానీ శారదే జగదంబా భవానీ శారదే అంబా భవానీ శారదే జగదంబా భవానీ శారదే. సాహిత్య రసపాన సరస ఉల్లాసి సాహిత్య రసపాన సరస ఉల్లాసి కవిజన భూషిణి కామా విలోచన్ కవిజన భూషిణి కామా విలోచన్ అంబా భవానీ శారదే జగదంబా భవానీ శారదే అంబా భవానీ శారదే జగదంబా భవానీ శారదే. శృంగార రసపాన వాణి గిర్వాణి శృంగార రసపాన వాణి గిర్వాణి సర్వవేద రసపాన సరస ఉల్లాసి సర్వవేద రసపాన సరస ఉల్లాసి అంబా భవానీ శారదే జగదంబా భవానీ శారదే అంబా భవానీ శారదే అంబా భవానీ శారదే జగదంబా భవానీ శారదే. అందరూ గాంధారి వేస్తున్నందుకు కూడా స్వామివారి నామాన్ని జపం చేస్తూ వేస్తుంటారు. శ్రీ రంగనాథ స్వామి నమః అనుకుంటూ చిన్నగా చప్పట్లు కొడుతూ వేస్తూ ఉండండి. ఓం శ్రీ రంగనాథ స్వామి నమః ఓం శ్రీ రంగనాథ స్వామి నమః. సంగీత నాద ప్రియ నాథ తనుమయ సంగీత నాద ప్రియ నాథ తనుమయ రత్నహార శోభిని రాజీవలోచన రత్నహార శోభిని రాజీవలోచన అంబా భవానీ శారదే జగదంబా భవానీ శారదే.
तू ही रेडी अस्या धाता गोत्रोद्भवस्या